छितजल पावक गगन समीरा पंचरचित धम शरीरा। इस शरीर मिट्टी के रचना कल बा, मिट्टी में ही मिल जाई, लेकिन आत्मा अमर बा। इस शरीर के 5 तत्व से रचना भइल बा, अग्नि वायु जल आकाश भूमि, लेकिन आत्मा अमर बा। आत्मा के केहू खत्म ना कर सकेला। कि मरी जाला आदमी मरेला नाही आत्मा, मरी जाला आदमी मरेला नाही आत्मा, मरी जाला आदमी जरी जाला देहिया, जरी जाला देहिया जरेला नाही आत्मा, मरी जाला आदमी मरेला नाही आत्मा, मरी जाला आदमी मरेला नाही आत्मा, मरी जाला आदमी। और का 5 तत्व देके बनल देह के सृजना, आत्मा हो सारे ही ईश्वर के रचना, आत्मा हो सारे ही ईश्वर के रचना। 5 तत्व देके बनल देह के सृजना, आत्मा हो सारे ही ईश्वर के रचना, आत्मा हो सारे ही ईश्वर के रचना। कौन हथियार से, कौन हथियार से कटेला नाही आत्मा, मरी जाला आदमी मरेला नाही आत्मा, मरी जाला आदमी मरेला नाही आत्मा, मरी जाला आदमी। आजुए में बाटे भैया काल्हुओ में जाई, तेजी के पुरान लूहा नया में समाई, तेजी के पुरान लूहा नया में समाई। आजुए में बाटे बाबा काल्हुओ में जाई, तेजी के पुरान लूहा नया में समाई, तेजी के पुरान लूहा नया में समाई। कबो एक जगह कबो एक जगह रहेला नाही आत्मा, मरी जाला आदमी मरेला नाही आत्मा, मरी जाला आदमी जरी जाला देहिया, जरी जाला देहिया जरेला नाही आत्मा, मरी जाला आदमी मरेला नाही आत्मा, मरी जाला आदमी मरेला नाही आत्मा, मरी जाला आदमी मरेला नाही आत्मा, मरी जाला